बिहार में केहू बाग नहीं हमारे यहाँ तक गाँव के मोहल्ला में केहू घरे पर देखुआ यहाँ न तो अपने दुआरे पर बैठा ली अब पानी पियावत न बर्फी रसगुल्ला खियावत मर देखुआ लोग पूछिए बाबा के को लड़का तो 2 गो तो लड़का के पोजीशन कैसन बा जी जौन के बियाह करे के बा कहीं बड़ा नीमन बा एके गो लेकिन बा तनी पकौड़ी खाला तो कहलो पकौड़ी तो केहू खाला कहना हरदम नहीं खाई जहिया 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 दरुइया पिए कर रहला तहिया खाला कहलो दरुइयो पिएला तो हरदम नहीं पी जहिया जुआ में हाथ जाला तहिया पिएला तो कहलो जुओ खेलेला तो हरदम जुआ ना खेली जहिया मोट रुपया लूट के लेला तहिया खेलेला। अब बतावा बियाह काटे पर की कट गए मीर बिहार में केहू बाग नहीं है खोल के जो तो खोल खोल का लोग हो यो दादा चढ़ल भड़ेर उतार देत हो लो हाथ जोड़ के हमार निवेदन भाई कुकर्म करे सो धन बढ़े ही कलयुग की रीति अंत समय ढा जात है जस बालू की भीत सब करना लेकिन किसी बेटी और लड़के का शादी काटने के चक्कर में मत रहना क्योंकि बेटा के बियाह ना होता तो कर मौर बनवा दो फल मिली कि ना क्योंकि बेटी के बियाह तय ना होता परेशान बा ओकरा लड़की के शादी लगा दो तो के फल मिली अब बियाह कटले पर तय बाबू 1000 गाय के हत्या हेमे नानी के बियाह कटवा बा भीतरे मैंने बुझ लियो अब हम के बुझावे जाए खाली मर्द नहीं काटत ना हेमे कह करोड़ के लोग बा हैता सामने बतियौलिया बियाहवा देखे जाता सगैया में ना सगैया में मर्द जाता ना 20 गो तो 25 गो मेहरारू जाता वह मेहरारू जाती है जौने के बोले के चले के सहूर नहीं बा जाते मुंह सिकुरावती है ए फुआ सजी ठीक बा तन्ना कवाए कर दो बलवा सजी ठीक बा तन ढेर दिन नहीं बुझाती है तनी बड़ा सांवरा ही बा आँखिया तनी छोट बड़ा लागता अरे थोड़ैया अपन मुंह देखती कैसा बाड़े ते देखू अपन बिया उहे काटल जकरा में इतना पै बा शादी कभी काटना नहीं चाहिए अगर दूसरे के बेटी के शादी देख के काटा तड़ू तो तोहरो बेटी या दामाद वही खल के वही है जौन जवार में गर्दा गर्दा मचल रही शादी लगाने के चक्कर में पड़ो। एक बात सुन लो लड़की का ग्राउंड पहले पता लगा लो तब सगाई करने जाओ पहले में पता लगा लो कि कैसन पोजीशन में तब सगाई में पहले में लफ्ज देखे न चल जा और जाके देख के कोई ना करो दिल पर ठेस पहुंची कि ना पहले में काट दो। बोलो शंकर भगवान की जय। सप्तऋषि लोग गैल बा बियाह काटे ताक पार्वती मैया दोनों हाथ उठा के तपस्या कर तड़ी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। देवता लोग गैला तो कहले ए देवी शंकर जी के माई न बाप न घर न दुआर कहाँ रहबू रोज भांगी पीसत पीसत मर जाइबू लाश फुकाला वो जो रहेले नंगे रहेले कोनो कपड़ा ना पहिरेले पार्वती मैया हथवा उठा के तपस्या करतली देवता कहले कि बूढ़े बर खातिर आय ऐसन बर खातिर झूठे गौरा करे बूढ़े बर खातिर झूठे गौरा करे बूढ़े बर खातिर झूठे गौरा करे बूढ़े बर खातिर रहे के घर बा दुआर नहीं बा रहे के घर बा दुआर नहीं बा रहे के घर बा दुआर नहीं बा भांग छोड़ी दूसर यार नहीं बा भांग छोड़ी दूसर यार नहीं बा भांग छोड़ी दूसर यार नहीं बा बूढ़े बर खातिर ऐसन बर खातिर झूठे गौरा तप करे लो बूढ़े बर खातिर बूढ़े बर खातिर झूठे गौरा तप करे लो बूढ़े बर खातिर बूढ़े बर खातिर झूठे गौरा तप करे लो बूढ़े बर खातिर। देवता लोग कहले देवी अबो से बात मान लो लेकिन गौर से सुनिएगा पार्वती मैया कहली मानस की चौपाई पढ़ना जन्म कोटि लगी रगर हमारी अब बरऊ शंभु न त रहू कुंवारी शादी होई तो शंकर जी से होई ना तो कुंवारे रहो। देवता लोग कहले हमनी के तो लहल बा हमनी के चाहते बाली कि तू नहीं कर न लेकिन नहीं कहे के करी है जन्म कोटि लगी अगर हमारी अब परऊ शंभु न तो रहू कुंवारी शादी मेरी होगी तो भोलेनाथ से नहीं तो कुंवारे रहूंगी।
कई जनी देवता कहले ना मानबू। अरे कैसे कटी आ कैसे कटी, अरे कैसे कटी हो गौरा कैसे कटी, भिखारी संगे जिंदगी कैसे कटी, भिखारी संगे जिंदगी कैसे कटी, भिखारी संगे जिंदगी कैसे कटी, कैसे कटी कैसे कटी, कैसे कटी हो गौरा कैसे कटी, भिखारी संगे जिंदगी कैसे कटी, भिखारी संगे जिंदगी कैसे कटी। मुहवा में दांत नहीं बड़ा बूढ़ भइले, मुहवा में दांत नहीं बड़ा बूढ़ भइले, मुहवा में दांत नहीं बड़ा बूढ़ भइले, तोहरा लायक दुल्हा जटाधारी न रहले, तारा लाए दुल्हा जटाधारी न रहले, तारा लाए दुल्हा जटाधारी न रहले। कैसे कटी कैसे कटी, कैसे कटी हो गौरा कैसे, अरे मदारी संग जिंदगी एही में जेकरा साथे जे मिलल बा कटौते ना बा कैसो कटा बा कैसो, बगिया में जेकरे जौन बा शंकर जी के कौन पतई चढ़ेला, नेबुआ के अमरूद के केरा का पतई बोले हो को पतई होला हमें 3 गो। पार्वती मैया पहले फल मूल खैली, एकरा बाद पत्ता चबा के कुछ दिन जंगल में रहली। बेल के पतई चढ़ौला में पहला नाम हमारे मैया पार्वती का है। बड़ा दम हो, बड़ा सुंदर भाव आ गई। आई है देवता लोग बार बार कहले, लेकिन पार्वती मैया कहली अपने घरे जा लोग हमार दुल्हा बनिया तो बौरहू शंकर भगवान। सप्तऋषि लोग आके कहले सरकारी बिया कोटे वाला ना बा, शंकर जी कहले कोटे वाला ना बा ते ओकार करे लोग। पहले नारद जी के बुलाओ, अब नारद जी आ गए। पार्वती मैया के दुल्हा के रेखा है, पार्वती के रेखा के देखले रहल शंकर भगवान। कहले रहले ए शंकर जी के जितना वेशभूषा बा सगरी सजी स्थान हमरा नारद जी बता चुकल रहले कि दूल्हा मंद बुद्धि होई, नग्न रही, देही पर कपड़ा ना पहिरी, जोगी जटिल रही। मैना कही बाबा जब इतना रुआ बता देनी तो हमार दामाद बनी है कैसे, तो नारद जी कहले पार्वती से कह दिया जंगल में तपस्या करी है। अच्छा एक बात बताओ, सगरी बीमारी तपस्या से बढ़िया हो जा लगना, पूजा से नहीं कट जाई रोग ना कटी। कौनो बीमारी बा पूजा में इतना शक्ति बा ना, और मन से पूजा करी तो घर के बीमारी हल्का हो जाई। अब ये जो देखी बियाह तय हो गई, नारद जी सबके लेके गईला माता मैना के दुआरी पर। मैना कहली बाबा कहाँ से, नारद जी कहले रुरा बेटी के बियाह तय हो गई। मैना कहली कौने जगह, अतः कैलाश पर्वत पर मकान बा उनका। कैलाश पर्वत के बगल में श्मशान घाट रहे, शंकर जी श्मशानवे घाट पर बैठे ले। शंकर जी का कहीं घर बा, मैना कहली घर कौने चीज के हो, नारद जी कहले 5 मंजिला कोठी बा, 5 गो घर बा। शंकर जी के कहीं घर बा, चौपा तड़ा। मैना कहली खेत कितना बा, नारद जी कहले 500 एकड़ खेती बा। शंकर जी के कहीं खेत बा। मैना कहली दुल्हा के उम्र, नारद जी कहले 16 वर्ष के बानी, बौरहू 16 वर्ष का रहले। लेकिन शंकर जी के लिखल बा कि कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा बसंतम हृदय रविंदे भवम भवानी सहितम नमामि। हमारे शंकर जी का कोई जोड़ नहीं है सरकार। मैना कली बाबा जब रौरा पसंद बना तो तिलक बरछा चल जा। अब देखा है जो शुरू गड़ी के गोला, पान के पत्ता, नारियल, सजी पियरी धोती लेके तिलक बरछा ठाकुर या पंडित जी चलल लो। शंकर जी बानी कहा, कैलाश पर्वत के बगल में श्मशान घाट बा, 100 गोला जरता। लेकिन जब गइल बलो तो नौवा कलश के बाबा हमऊ के फूके ले चलता का बाप हो बाप, जहाँ लाश जरता जो हमार दशा खराब हो जाई, हमऊ के फूके ले चलता। पंडित जी कहले चुपचाप रहो, ढेर बोलबे तो विदाई मिली ना।
दूगो बिरादरी विदाई के चक्कर में ढेर रहेला, ओमे हमके न जोड़ ले। हम बिया धरना कराई ले दादा, हम कथा के फेर में रही ले। पुरोहिती जे करेला सत्यनारायण का कथा बाचे जइया बिया करइया तिलक करइया, जइया बारात विदाई होई तइया बाबा लोग के विदाई खातिर हल्ला हो जाई। ऑर्केस्ट्रा के देवे के बाद तो धन दिया जाई, गारा के ड्रामा वालों के देवे के बाद दिया जाई, बैंड पार्टी के देवे के बाद दिया जाई, हई ढोलिहन के देवे के बाद दिया जाई, सजिन के विदाई दिया जाई। सबसे नौटंकी बॉबे लोग के विदाई में होला एजुनन होला कुल। हमारे यहाँ तक खूब होला। बाबा कहीं इतना ना ही लेबू, कहीं लेबो कि ना। रतिया पर कुदारी चलौला हो। अब बिया हो कौन बिया होता 2 बजे ले तक जो मंचवा लगा था का होता हो जयमाला। जयमाला होता वो नौटंकी वही मंचे पर होता है। दादा रे बाप हो बाप। बिया होता है पहले बिया 8-9 बजे से दूल्हा बैठत रहा मंडे पर, अभी नहीं हो जाता रहा बिया होत में। और तब बिया हमारा बताया आधे घंटा में सब हो गए। सेनूर भर मांगी में कैसो पड़ जा। बड़ी लीला बा का कही टाइम मिली बाबा के तुम ना विधिवत करें हैं। हम निवेदन करेंगे जयमाला आप लोग बहुत ज्यादा टाइम हो तो 10-11 बजे तक, 11 बजे 12 बजे के बाद विवाह कतई शुरू हो जाए। बियाह शुरू होता 4 बजे। पूरा गांव सूत गल, पहुनी पहुना सूत गइल, आधा लोग चल गल, अब बियाह शुरू भइल बा। तोरे बियाह या बारात कजने के तरह होता। हमारे यहाँ तो यही कल का होता। बरतियों होते तो नहीं साझे आ जा 9 बजे राती के रोड लाइट सजावल शुरू होता। गावत बजावत नाचत कूदत मारत सब का कही। अब बाराती कौन जौने में 2 जने पीटा न जालो इहो होता है। हमारे यहाँ कुल होला नहीं। हम अपने यहाँ बोलता नहीं, बुझे वाला तो सब बुझते बा। कथा ध्यान से सुना। नौआ कलश बाबा हम भागो, पंडित जी कलश तिलक लेकर बैठ काहे भगबे। नौआ कलश हम को फूके ले आल बेड़ा। पंडित जी कहले छुपैबे कि ना। आ जब नियरे गल शंकर जी का रूप देखल तो कलश बाबा ई दुल्हा का बाप हमें का बूढ़ऊ। पंडित जी कहले बियावा कटबे का ये ना दुल्हा हमारे ये दुल्हा हो। नौआ कल से बाबा सजी ठीक बा, मदारी के काम करे का। गोटई में काने में बिछी के बाला बा, गोटई में सांपे के माला बा, कपड़ों में सांप बा। पंडित जी खले करे बात बोलिए मत। नौआ कल से एक बात और पूछो, इनकी कपड़ा में बोरिंग भल बा का पानी फेंका था भग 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 भग। पंडित जी कहले बियावा कटबे काते न चुपैले। लेकिन ध्यान दे हमनी घरे बारात तिलक आवत त बूढ़ा लोग के सीट मिलता गीत गा के ढकेल के भूसौला में कर देता। 3 गो पार्टी बने ले, छोटकी छोटकी कोठा पर चढ़ जाइए। आ बूढ़ा लोग अलगे ढकेल आयल बाले, आ झुमका टीका वाला मॉडल वाला अलगे बाले। मीरगंज में जब तिलक आवेला तो हे तरका वाला पहले झिनकी झिनकी गावली छो। अरे बड़ बड़ बटुला मंगली दिल्ली के कारखाना से, बड़ बड़ बटुला मंगली दिल्ली के कारखाना से, बड़ बड़ बटुला मंगली दिल्ली के कारखाना से, बड़ बड़ बटुला मंगली दिल्ली के कारखाना से।